सत श्री अकाल जी। आजो थोनू दिखाइए अज साडे जानवर ते मित्रों आ देख सकते हो कड़कनाथ फिरदे ने बाहर। ते आजो हुण खोलीए आपां बाकी दे जानवरां नूं। ते लो भी मित्रों पहलां आपां खोलदे हन्ने आ असील दे बच्चे ते असील नूं। आजो भी आजो आजो आजो। ते मुर्गा कहंदा भी मैं बाद चों निकलूंगा। ते लै भी मित्रों हुण आपां खोल दिन्ने आ ब्लैक एस्ट्रालॉब नूं। आजो भी तुसीं भी आजो सारे। ते लो भी मित्रों ये भी कढ़ते बाहर आपां ते आप फिरदे ने सारे अपने जानवर। ते लो भी मित्रों असील करता बंद, ये सी बीमार ते इनू देती दवाई। ते आ बाकी दे सारे लागे ने चोगा खान। ते इधर देख इधर बाई जी अपने फिरदी आ असील ते पी रही आ पानी ते बच्चों नूं खवा दाना। ते बई बाकी दे बच्चे यार रोज़ आ सारे सब्जियां च वड़ जाते हैं जाके। ਇਹਦਾ भी हल छेती ਉਹ करांगे। ते भाई इधर चल रहे ने जिद्दो जिद्दी मुर्गे। आ चक्को इधरों ये बांग देई जांदा ते इधरों भाई कड़कनाथ नहीं छड्डदे, इधरों कड़कनाथ बांगा देई जांदे ने। फुल चैलेंज चल रहा भाई इन दोनों दे विच। ते हुण देखियो बाबे आ चक्को भाई कड़कनाथ ने फिर देती बांग इधरों ते इधरों सील फिर चक लिया। ते आ भाई फिरदा साडा जिम्मी, ये लासा ब्रीड है भाई। इधर भाई असील मुर्गी लैके बच्चों नूं फिरदी आ बाहर। इन्हां नूं लग रही आ भाई दाना खवाण। दाना दा की आ भाई इत्थे जिन्ना भी घाह हुंदा सारा भाई ये खा जांदे ने। ये गल्लों भाई आपां नूं बैनीफिट हो जांदा भी अपनी कोई सब्जी नहीं खराब हुंदी। ते इधर भाई आ सारे जानवर अपने पानी पी रहे ने, कई दाना खा रहे ने। ते मित्रों अज दी वीडियो च बस इन्ना ही सी। ते इन्हां नूं हुण आपां कर देना खुड्डियां च बंद।